देश तै लिकड़िए ना बाहर भाई, मन्नै तो पूरा होक्का पी लिया है। सुदेश, ए, सुणै सै के? हाँ जी। चालो मारे। चलो जी। भाई बात सै, बड़े आदमी की बाट देखते होंगे। और बालक बाट देखते होंगे। हाँ, सौ काम रुके हैं बड़े आदमी बिना। चलो, बहुत बढ़िया करा, मेल फेट गए। कई बार फोन कर लिए, जब आए सो, तेरी सासू के मरे पाछे पहली बार आए सो। हाँ, पहली बार आया सूं। है ना? अरे मान तो मन्नै करनी नहीं, मैं जब दिया करती, जब न्यू कहा करते, भार चढ़ा है, मैं भार नहीं चढ़ाऊं, वा बात मेरै याद सै। ससुराड़े जब ताई की हो है, सासू जी। है ना, ये मानण की बात सै। हैं? अच्छा जी, चलो तो। अच्छा। बालक बाट देखते होंगे। ठीक सै। और देखो, आंदे जांदे रहा करो, आए जाए की असनाई हो है। हाँ, हाँ, हाँ। यूं कह आए जाए तो पुराणी असनाई नई हो जा, और ना आवा जावा तो नई भी पुराणी हो जा। भूलो मत ना, 20 बार फोन कर लिए जब आए सो मेल फेटण। ठीक सै तो। और इतना फल मत लिया करो जितना खा जाए, टूटते आए कती। आंदा रहूंगा मैं तो। हाँ, आ जाया करो, बस एक दर्जन केले लिया, के मैं एक दर्जन और लिया, घणा लिया, एक आ ले। तम भी फोन फान करते रहा करो। फोन काम का देखती करा, हाँ। हाँ, जब बता, आप आए सो, 20 बार का जब आए सो। अच्छा जी, राम राम। राम राम। आराम से जाइयो। आराम से जाऊंगा। हाँ, बस का टाइम हो रहा सै। बस में कोई ना उतरा चढ़ा जनता। बुढ़ापा आ गया तो कभी। हाँ, या तो सही है जी। 100 रुपये लग गए हैं। सुन तो ना गई सै। हाँ, भाई बात सै, बड़ा बड़ा हो रहा सै, के मान बिना बद कस है। और पहले दिया करती ना, जूने कहता, ना, ना, मेरी सासू कर देगी, भार चढ़ा है। मन्नै भी बहना थे आ गया, ये कति ना चढ़ाऊं भार। चाले हो गए भाई, सासू मरे पाछे मान के भी तोड़े हो गए इन ते, हैं? मैं तो आगे कत्ती नहीं बैठते कोई के घर में। आखिर में ससुराड़ थी, इनका हक बना था मान करण का, और फला में टूटता आया कती, चाले पाड़ दिए भाई साला ने, हैं? आगे मैं तो रिश्तेदारी खत्म कर दी इनकी। ले चाल रहा है। चाले पाड़ दिए लुगाई ने। और ये तो भाई बस में उतरा से बैठना जानता भाई, बुढ़ापा आ गया कती आखिर। बस आखिरी आना जाना था घर में, चालना भाई। आए बेटी। हाँ, माँ। कासना कै मंडगी, दो टीकरी घाल के दे देना तो पोरा अच्छे से। अब तेरे फूफा फूफा की बनाई थी। तेरी भी पो दी, सारे की पो दी, पर तू न्यू बता माँ, जो तने यो काम करा, ठीक करा? मेरे फूफा की मान क्यां तै ना करी तने, हैं? हाँ। तू देगी मन्नै शिक्षा, फूफा की मान क्यां तै ना करी, करनी थी ना करनी थी, कोई बात होई तेरी? माँ, शिक्षा की बात कोनी, एक बात बता, पूजा का बटेऊ है, तू मर जा और तो मैं कोना मान करूँ उसकी, हैं? तू इतनी आगे की मत सोचे, जब तेरी दादी जीवत थी ना, हाँ। मैं मान करती न देखा करती, यो न्यू कहा करता, ना, ना जी, इतना भार मत ना चढ़ाओ, इतने न मत दो, ऊ के भी आंग्या पड़ा करता, यो मेरी मान लेगा। मान लेगा क्यों ना, बटेऊ नाट्या तै करे, हैं? मैं देते पकड़ लिया करे, पर या तने ठीक ना करे, मान बड़ाई हो है, को किसे का लिया दिया का भूखा ना होता। और तू इतनी आगे मत चाल, पूजा के बटेऊ की भी न्यू करूंगी, पूजा का बटेऊ तो दिन ते लेवा, कदे नट्टा है। माँ, जिसा तू करेगी उसा ही मैं बरतूंगी, ना तो वो के बटेऊ ना था। अरे घणी आगे नी चालगी। इब्बे आधी धरती नाम करवा दूंगी छोरी के। ठीक है, कदे तू न्यू मान लियो के मैं घणी स्याणी चाल, घणी आगे डंग धरेगी ना, कि मना फायदा ठाओगी। माँ, धरती ताई ना जाती, मैं समझ गई, इतनी आगे ताई मैं कोने सोचती। ना। पर तू न्यू बता, तन्ने तो भाईचारे जैसा काम कर दिया। वो बटेऊ था, क्या हो गया, बड्डा है ना, तो मान करण का तो हक था उसका। तू मेरी सासू बनने की मना सोचे है। सासू तो माँ तू ही है। शर्मा ले, ठीक है, जो कुछ करूंगी घर में मैं करूंगी, अच्छा करूँ तो गलत करूँ, ठीक करूँ तो सास नहीं काटेगी। तो घणी स्याणी बनी ना, और तब दो घर के दो करवा लेगी। आए माँ, बस आड़े तो ये सोच हाँ, आड़े तो ही है मेरी तो। ठीक सै माँ, मैं तो हाथ जोड़ू, कुछ ना कहती, ठीक सै ना, पर सोच के देखियो, काम तने ठीक ना करया। ला रोटी खा ले, खा ले। जी टिकड़े, मेरा दिमाग खराब कर दिया, मैं खंती। इस रोटियां ते गुस्से की के? ले आऊं हूँ। आए सोवै सै यो तै, अर देखण नै इसकी माँ के धमकी देवै सै, हैं? के मान करण का उसका हक ना था, पर वे जायज बात है। कहूंगी, छो म्ह होगा देखी जागी, सै तो यो अपनी माँ जैसा। सुणै सै के? सुणै है? सुणै है के? हाँ। उठे भी गा, सोए जागा? सोण देगी तो सोऊंगा। रात थोड़ी है सोण की, दिन में भी रात नै नींद पूरी ना होती। तन्ने के करवाणा है? मन्ने बात करनी है तेरे तै। के बात करनी है तन्ने मेरे तै? उठेगा जब बताऊंगी। बेरा ना कोड्डा लोट पड़ ल्यूं, क्या मैं कदे चाहे खड़का दड़का करेगी चाहे कुछ। फिर नींद के अलावा और कोई कुछ काम कोन्या, खेत में चला जाता। अरे तू अपनी माँ नै देख लेना, फूफा रहा था, उसकी मान करने की जरूरत कोन्या तो घणे टेंडर नहीं ठा रही है। टेंडर की क्या बात होगी? मैं तो जायज बात कहूँ हूँ। जायज बात कहूँ हूँ। देख, दादी जीवे थी, वा करया करती, कोई बात ना, माँ मत करो। पर इब तो दादी कोन्या, माँ का हक सै, हैं? घणे बटेऊ है वो इस घर का। घणे इनके चक्करां में मत पड़े, ठीक है? उस तै नो नहीं दिया, उस तै नो नहीं दिया, खेत में नहीं गया। फिर मैं क्या गलत कहूँ, जायज बात कहूँ। तेरी तो सारी बात जायज है। तू इतनी समझदार है, तो नो नहीं सोच सकती कि माँ जो करे ठीक करे है। के ठीक हो गया? वो तो मन्ने धमकी भी इसी कह दे है, मन्ने कह दी, मका माँ मान कर दिए, बोला न्यारे हो जाओ, न्यारी कर दूंगी, न्यू ना दूं, न्यू ना दूं, ये के मतलब होया? अक की बात तो कोई भी कह दिया करे। घणे चक्करां में ना पड़े, ठीक सै? तन्ने बेरा है सारा, मेरी माँ के तै मेरे बाबू की बोलण की हिम्मत ना है। अरे मैं ना कुछ कहूँ मेरी माँ तै। कोई तो जो बोलेगा। कोई तो को बोलेगा। हैं? न्यू बिना बोले सज जागी। बोल ले जबे, तू बोल ले। ना लाग दे तो तन्ने बेरा। तू रहते रहते मैं चुंडे ने पकड़ कर बढ़ा देगी। बस ये है, ये संस्कार है, ये संस्कार सैं। न्यू ना कहता, अब ठीक सै, मैं अपनी माँ ने समझाऊंगा। मान करण का हक था, के कहेगा वो? भाईचारा हो गया। हैं? मेरी माँ ने कद्या ना करी। ठीक है। पूजा के बटेऊ की मैं ना करूंगी, थारा छो कोन्या उठेगा। तू चाहवे के सै? मैं न्यू चाहूँ अपनी माँ ने प्यार ते बैठ के समझा, मैं ना कहूँ, मेरे बाबू की भी हिम्मत कोनी मेरे माँ आगे तो बोलण की। ठीक है? ठीक सै, तू मत कहिए। हाँ। मैं भूंडी होली। अच्छा। हाँ। तू तो अपनी नींद पूरी करे जाइए। और कुछ काम ना सोण दे है। सोण दे। और ये के करा था पड़या पड़या, ये भी सोवेगा। हाँ, तो बाहर जाऊँ सोऊं बैठक में, उड़े जाकर आराम करूंगा। हाँ, यार, पड़न दे। खाली उड़े टाइम पास कर लिए। हाँ, ठीक सै। ठीक सै। तो यूं खामखा ये चक्करां में पड़ी रहे है। 99 ये चक्करां में रहे है, तो बदनाम भरती। ए बेबे, मूड खराब होए पाछे फोन सही साथी है, इसमें क्यूकर टाइम पास कर ले, किसी की जरूरत नहीं। माए, रोटी ला दूं? रोटी खाण के काम है तेरे? क्या हो गया माई बे? हैं, तो इतनी तो सामी बोल रहा है, और फिर कमरे में भी बोलते सुने थी मैंने, सिखा दिया छोरा भी। माँ ना सिखाया ना, मैं आज पाछा बोलूं आगे, ठीक सै, मेरी गलती होगी जो ना, ना, मन्ने दिखा है, बालकां की तरियां ना रहवे। और सुन ले बात, कै साल हो गए तन्ने आई ने, कदे धमका के भी ना बोली थी मैं तै। और इब न्यू आमा सामी बोल, अगर तू शिक्षा दे बेटी, या बात तो मन्ने सुहावे कोन्या, मेरे पे चौधर चलाओगी। माँ, और ना तै तू जिसा देवे है, उसा खाऊं हूँ। चाह बना के दे दे तै पी ल्यूं ना, कदे न्यू नी कहती बेटी, ये चीनी बत्ती है, दूध कम है, फलाना है, ढकड़ है, कदे नाम धरूं हूँ। मन्ने सासू का रोब कदे नी दिखा सै, पर तू जीजी इतनी चौधर मेरे पे चला गया, मेरे पे कत्ती बर्दाश्त नहीं। माँ कोन्या चलाती, ठीक सै ना, तू बुरा ना मान्या कर, ठीक है? ये तो फोन आ गया। किसका आ गया? ले मैं बेरा ना, ये तो पराए नंबर सै। ले मन्ने दिखा, कदे तन्ने पढ़ना ना आवे। ले देख ले। ए माँ, यो तो मेरी ढब्बण का आ गया। तेरी ढब्बण का? तन्ने दिया होगा नंबर। ए माँ, पढ़ा करते जब दे दिया करें। हेलो। हेलो। मीनाक्षी। हाँ, रेखा, ठीक सै? हाँ, ठीक सूं बे, तू सुना। ए, मैं भी ठीक सूं। ए, मैं न्यू कहूँ थी, जब घर आऊंगी ना, हाँ। जब तेरे तै फेटण आऊंगी। अच्छा है, जब आ जाइए, या के बात होई, तेरा जी करे जब आ जा। ए, काल वाली सी आई थी मैं। अच्छा, अच्छा। ए, फिर मका ले इतनी दूर तक घर क्यां ने ब्याह दी। हैं। आया जाता नहीं। मका ये तो आई हुई रेखा तै फेट आऊंगी। ना बे, मेरा भी करड़ा जी कर रहा है, आ जाइए, ठीक है ना? ए, बस ये बना, थोड़ी हाण में चालूं। अच्छा, अच्छा। बनावै सै के? हाँ माँ, फेटण आवै है। हाँ, उन्नै कह दियो कदे के सासू ना और उन्नै बेरा ना हो, अच्छे से फड़ ली आवैगी। अच्छा, मैं कहूँ हूँ। ठीक है। ए, तेरी मौसी हांसी करै है, न्यू कह आच्छे फड़ ली आवैगी। हांसी ना करती, नेक बणाया है। ए, इसनै ना चीकू सेब के में ले आइए। सुन ली। बड़े आदमी नै तो ये बढ़िया लाग्या करै। हाँ बेटी, नै तो अंदाज रहे, थोड़्या में अच्छी ना लाग्गै, अच्छे लाइए। ना, ठीक है बे, आ जाइए, ठीक है ना? ठीक है, घणी दुखी होण की जरूरत ना सै, मैं खा पी के चालूंगी, कदे काम में टूटे तो मैं पहले भी मेरी चीज बना दिया करती। ना, खा के मत चालिए, जो खागी ना आड़ै बना दूंगी तेरी पसंद का, ठीक है? बावली। कुछ ना होता दुखी होण का। हाँ माँ। गर्मी हो जाएगी ना, खा के चालैगी, कह दे बना, खा के सुथरी ढाळ आराम तै आ जाएगी। ये माँ जी, मैं बना दूंगी, क्या दिक्कत है, के रोज रोज आ मारे? एक बात बता, बनाने के म्हारै क्या का तोड़ा है? अच्छा। फिर वही बात सै, खा के आ जाएगी। ठीक है बे। गर्मी सै। ए, ठीक सै, तू थोड़ा बहुत झाड़े रे लिकड़े है। बना दूंगी, ठीक है? हाँ, ये बता पर माँ। मैं न्यू कहूँ सूं, सुथरी ढाळ रहा करे। अरे वा आवै सै ना, कदे तू चौधरण पाकै। अरे माँ, मैं ना पाकती चौधरण। पाक घणा खर्चा ठावै, के जरूरत ना, खा पी के आवैगी, अपने चा पाणी बना के माँ, मैं क्यां का खर्चा ठाऊंगी? मेरी तो बराबर की है। हाँ, ना, कदे सूरज पै जाके ठंडे वंडे रे, वो यो फलान ल्या, ढकड़ ल्या। आई माँ, आई माँ, घणी धरती काटण की जरूरत ना है। हैं? करया करै तो चा पाणी घर में सै ना। ठीक सै, पर जिसा घर में हो, उसा राजी हो के अपने खवा प्या दे। तू राजी रह, ज्यूकर तू कहेगी ना, मैं न्यू ए करूँगी। हाँ, ठीक सै बेटी, चल। रोटी ल्या दूँ मैं? हाँ, हाँ, घाल दे। ठीक सै। हाँ, ये तो खर्चा आ गया। परी का भी के मैं सोचूंगी, मेरे तै तो 1 रुपया भी नहीं छोटा बेबे। चाहे भगवान मन्नै कित्ते गेरियो कि मैं मिलियो और चाहे ना मिलियो अगले जन्म में, पर ये भी इस जन्म में तो 1 रुपया भी नहीं छोटे मेरे पे। घर में खर्चा होता तो देख्या ही नहीं जावे। वो भी मैं अपना काढूंगी समाधान, बूझूंगी। सौ एड़े तेड़े आवां, बोले अणसधी बणसधी और होई अर ना होई, सारी जाणू। टाइम पर सारी कह दूंगी मैं। रुपया तो क्या दे दूं, ना सूट बांधूं, ना तो कह देगी, "नहीं, गड़बड़ सै।" ए, घणी तो सुत्ती गर्मी हो रही सै। और अड्डे तै तो घणी दूर घर सै। और उन्हें भी चाले पाड़ दिया रेखा ने भी, जीजा ने नहीं भेज देती, मन्ने ले जावे। मन्ने के बेरा था, इतनी दूर घर है, पूछती पूछती आई सूं। रेखा, रेखा, देख, न्यू बेरा था मैं आऊंगी, बाट में भी ना बैठी पाई, लड़ूंगी, कहूंगी, उलाणा दूंगी। ए, मेरी बेटी आ गई। मौसी, राम राम। राम राम बेटी, राम राम। और ठीक सो? ए, बढ़िया बेटी, ठीक ठाक पहुंच गई ना? हाँ मौसी, ठीक ठाक आ गई। नरी दूर घर ले रे सो कती। ए बेटी, के करे? हाँ, इब अड्डे धोरै क्यूकर बनावां? हाँ, वो तो घणी पूछ पूछ के आई सूं। हाँ, ले आई मौसी, फल तो मैं ले आई। फल तो सारे मेरे मन के सैं। अच्छा, चलो मौसी, आप ए राजी चाहिए। ना बेटी, वाही बात सै, बड़ा आदमी तो उहाँ बालक दी जा, जब खुल जाए। रेखा आ जा मौसी। ए, बेटी आड़े सै, कमरे में पाओगी। अच्छा, कमरे में सै? हाँ। ठीक सै। बैठ जाओ। हाँ, ये फल का किधर चाले पाड़ ले आई। जमा देख, कती लाल लाल सी है वो, पीली पीली, और चीकू भी बढ़िया है। ले बे, कपड़े धर दिए उसके, प्रेस करके है। रेखा! ए, मीनाक्षी! ठीक सै? हाय, क्यूकर दर्शन हो गए तेरे, बैठ जा, ठीक हूँ मैं। ए, क्यूकर दर्शन किया हो गए? तू तो कदे आई नहीं। ठीक, मैं कल मैं चालू घर आ रही थी। हैं। और मैं तो देख कल आई थी, रास्ते ते फेटण भी आई। सोच तो मैं भी रही थी, मैं कहा के जाऊंगी ना, मीनाक्षी ने फेट के आऊंगी। अच्छा। पर बस मेरी सासू है ना, इतनी अच्छी है, जाने ना देती मन्ने, न्यू कहेगी, के करेगी? क्या की जरूरत है ना, सूरज पे मांग मंगा दूंगी। ए, के कहूँ? बेबे, मैं हूँ ते नाराज भी हो रही सूं। क्यां ते? न्यू बता बे, पहली बार तो मैं आई। हाँ। और अड्डे पे उतरी, अड्डे ते कितनी दूर तक घर सै, नरे फोन करे, नरे फोन करे, मैं कल जीजा लेना आ जाएगा। सही कहे जीजी, नरे कर रखे हैं। अच्छा, तूने बता, कही तो मन्ने भी थी, उसने बोला मैं ले आऊंगा। फिर मका आ जाएगी बूझती, मका क्यों दुखी करया? हाँ, बहुत दुखी करया। अर सहेली बेशक दुखी होगा, तेरे देख, यो फर्क हो गया सहेली में और अपने आदमी में। ठीक सै, तू फर्क कर गी बेबे। बस मका फिर भी खेती बाड़ी करे है, क्यों दुखी करे? दया तो आवे। ठीक सै, जब मैं आ गी। ठीक है बेबे, अपने आदमी की इज्जत भी करनी चाहिए, अच्छी बात सै। इससे क्या है, जो कुछ भी है। सही बात, हम तो फिर भी कोई बात ना, पाछे हो जाओ, कोई दिक्कत ना सै। और तू न्यू बता, तेरा परिवार ठीक सै? ए, मेरा परिवार तो खूब राजी सै। अच्छा। हाँ, तू न्यू बता। हाँ। वो मैं कहना तो ना चाहूँ थी। ना, बता के है। अरे, मन्ने लागे तेरी या सासू सै, मन्ने ऊंची लागी किमे तेज सी सै। आए, कहो तो सच्ची है ना मीनाक्षी। लोग सी नहीं आवे रे जुकर, अक न्यू लिया, ये न्यू लिया। बेबे देख, खाली हाथ तो कोई ना जाता किसे का। सही बात है। अरे, यो तो मन्ने भी बेरा सै, किते जा तो खाण खूण का, ब्याह ते पहले की तो न्यारी बात हो जाए। हाँ। और ब्याह पाछे किते भी जाओ तो सुण को सुण है रे, खाली हाथ जाणा। बताऊं तन्ने, फोन पे सुण ली तू, ज्यां तक है, वा न्यू सोचे थी कि भाई कदे को पड़ोसी देखर मेरी बहू की ढब्बण की बेइज्जती हो जा, ज्यां तक ये फोन की तो बात थी भाई ना जब, ढंग से राम राम रूम रूम कुछ नहीं ली, पहले माथे तो थैली खोल कर फल देखण आएगी, के ल्यारी सै, के ना ल्यारी सै, और फिर लेकर तो भाग गई, और ना, ऐसी बात ना, फ्रिज में धरती होगी। तन्ने बेरा गर्मी ना, रसोई कहन गई थी। हाँ, जे उड़े है। अच्छा। अब तक नहीं में खराब हो जाएगा, फिर नहीं में ठंडा ठंडा खा लेंगे। वे घणा ध्यान रखे, मेरे जैसी सासू कोन्या पावे। अच्छा है। हाँ, वैसे एक बात है मीनाक्षी, अगर उसकी हाँ में हाँ रख ले ना, तो सब कुछ देण ने तैयार है वा। और बेबे उसकी है ना, ना कर दी ना, फेर वा किसे की बस की नहीं। तबे मन्ने तो घर बसाणा है। आछ आओगी जब उसके ऊपर आओगी, भूंड आओगी जब उसके ऊपर आओगी। ना बे, ठीक। मैं तो हाँ में हाँ रख्या करूँ। और तेरे जीजा की सुण ले, वो तो बस कति एक नंबर का माणस है। अच्छा। घणा सूधा है, जुकर कह दूं ना न्यू ए ठीक। अच्छा, कदे उल्टा जवाब ना दे। तेरी मानने सै सारा। सारा दिन ला ले, सारा कुणबा मेरी मुट्ठी में है। अच्छा है। हाँ। चलो सही बात है बे, तू राजी होनी चाहिए। मन्ने तो लाग गई, मन्ने बता दी, है ना? ना ठीक है बेबे, ऐसी कोई बात ना है। और बेबे, गर्मी हो रही है। गर्मी ले, मैं चा चू बना ले, ठंडा मंगा दूं, ले। ए, ठंडा तो फोन कर। ठंडा तो रहण दे, नींबू पाणी बना दिए। ठंडे में के धरया सै? हेलो। इबू से ठंडे भी ना लागते। हाँ, घर आइयो एक बार। हाँ, तकाजे तो आ जाओ। ठीक है। और न्यू कहे मैं तो आण लाग रहा हूँ। अच्छा, आण लाग रहा। उसने भी तो बेरा होगी, साली आवेगी। अच्छा, ना ठीक बात सै बेबे। और ए, तू न्यू कह थी ना एक बार, मैं न्यू कह थी कि मैंने इसा वो लिया, ये देते, तीसा हार लिया सूं मैं। अच्छे। पर पसंद नहीं आया था। हाँ, ले यो आ गया। जीजा नमस्ते, ठीक सो? नमस्ते, नमस्ते। बैठ जाओ। के कह थी? किमे ठंडा ठंडा ल्या दो, नहीं इस ताई कुछ खाण पीण का। ठंडा ठंडा? हाँ। कितने भी बैठे नहीं रहण देवे, ठीक है? हाँ, ये तो कति ताश खेलण आए रे दे। फिर ताश खेल ले। अरे ताश खेल, ये मेरा ना क्या आग लागी। ले, माँ पर पे लेके आऊं। रहण दे, ते माँ पे मत लेवे। ठीक सै ना, मैं तो जो रसोई में होगा वही बना के खवा क्यों? ना, बस बोल दिया ना, उस तो लेने की कोई जरूरत ना है। फिर क्यों दुखी कर रही थी? जीजा कोई ना, छो महीना आप जाओ। कदे प्यार ते भी बोल लिया करो, सारी हाण धमकाए जाओ। घणे साली सुली आएगी ना, वो ना करया करते। हाँ। ठीक है? क्यों? हाँ। आज के दोस्त समझे मैं चा पानी ना देती। अड़े के, अरे ठंडे प्यावे है, चा बना के प्या दे। ओ, ये बुरा तो ना मान गई है। ना जीजा, के बुरा मानना सै? सोच भी कदे बुरा मान जा, बात की बात अगला की ला दे। मुंह पे बेइज्जती कर दी, अर न्यू तो बुरा के माननी है जीजा, मैं ना माननी। आए रेखा। बेइज्जती कर दी मेरी। रेखा, यो मुट्ठी में सै। चाला पाट गया बेबे। रेखा, बस बेबे, जाऊं मैं तो बेटी। ना जा, सब बाणे, तेरे ना जाया। ए बावली सै, बस बेबे, बतला लिए, फिर कदे उड़ै आऊं जब बतला लिए। जीजा ने बढ़िया राख दी। आए न्यू बता, के मेरे कद के मारी कद आई, कितनी सुना दी, सालियां की रिश्तेदारी ना होती। बेबे, जब सालियां की रिश्तेदारी होती है नी, और तो अड़ा तो करूंगी के मैं? कोई ना, जब मैं कहूँ, उसने कहे जान दे, उसकी तो आदत है। कोई बात, तेरे तक रिश्ता खत्म करूं, मन्ने न्यू कह दी, घर आवे ना, जब फेट लेंगे। पर बे तेरे सासरे में मैं पाटे को कोनी। तै न्यू बुरा मान के जागी ना, तो मेरा भी दिल आए, मका ले के किसा बढ़िया कुणबा होगा, जीजा बढ़िया पाओगा, हैं, मौसी बढ़िया पाओगी। तो बढ़िया है, बस बोलण का थोड़ा उसमें तरीका कम है भी। मन्ने एक बात बताऊं, तेरी चौधर भी देख ली, अरे ना, मन्ने सब किमे देख लिया, बस दिल रोवे सै। और मौसी भी देख ली, और मेरा जीजा भी देख लिया, और तू सै, फेटते रवांगे, बतलाते रवांगे। ठीक सै, तो मैं तेरी मौसी ने बुला लूंगी। ठीक है। मैं कति राजी हूँ, मेरी नाराजगी वो मत कर, मैं नाराज हूँ, ठीक है? मैं अपना राजी होकर जाऊँ, ठीक सै? ना, फिर न्यू तो कोना बे, मेरा न्यू रहा। पर ना, मन्ने भी मान के गई, जीजा तै कती रिश्ता खत्म कर दिया मेरा, सिर्फ तेरे तै मतलब सै। ना, न्यू खत्म ना करया करें। मैं कल के बेरा किसा पाऊंगा ये। ना सब बदले, वो भी बदलेगा। वो तो तन्ने ना बालकां के ब्याह में बुलाऊंगा। ठीक सै, खुद तै फोन करके बुलाऊंगा। साले की रिश्तेदारी ना होया करती इतनी, तू चल। हांसी तो करे एक सालिया गेल्या। ये हांसी थी। साली बुला दी घराली। अर तै हांसी तो बणाए है। हाँ, बस रहण दे। ठीक सै, तो मैं बुला के लाऊं, बुरा ना माने, ठीक है? हाँ, इनको बुरा ना मानो, रिश्ता फालतू का बुरा के मानो, न्यू बता। ए माँ। इंसान आवे, न्यू तो जावे, हाँ, ठीक है। या मीनाक्षी जा है। इसी तावली क्या चाल पड़ी? ए मौसी, कुछ ना, फोन आ गया मेरा। अच्छा। हाँ, जाते जाना पड़ेगा। ये बेटी, घर बस्ता में निरे काम लेकर आऊं, के काम लेकर आगा चांद। अरे मौसी, फेट फाट ली, न्यू बता। बात बेटी तेरी मान ली, फेट फाट ली, पर बताऊं बेटी? सूट साट में मेरा भी हक सै ना, तू तो देवे। सूट साट की बताऊं थी मैं। अच्छा, बैठ जा जब 2 मिनट, आ जा। ए, एक बात, क्यों दुखी हो मौसी? कुछ ना है। ना, ना। हाँ, सूट साट होया करे, बावली। अपने घर ते ही बढ़िया बढ़िया सूट ले आवे है या। ना। सच्ची बे। और के तू जाने है ना। थारे घर में तो पड़े सै, उड़े मेरे काका का छोरा ब्याह रख्या सै। रिंकू? कौन रिंकू? मौसी, मैं ना जानती। तेरी माँ जानती। भी दिखा दिया इसने। और हम तो बाहर रहां, मेरी सासू तो गांव में रहवे और नौकरी लाग रहा सै, पर हम तो बाहर रहां। तेरे पड़ोस में मेरे मामा का छोरा ब्याह रख्या। अर ते बेटी दोनों बड़ा है ना, अब तेरा पड़ा था मेरा सूट ल्याण का। अच्छा। हाँ बेटी, इब के अंदर तू ल्याई कोन्या, पर कदे आगा आवे ना, जब सूट की टाल मत करिए। ए माँ, ए मौसी, मन्ने तो बेरा ही कोन्या। म्हारी में तो दूर की रिश्तेदारी है, या के बेचारी रोज आवे है बांध दिन है। ए बावली, न्यू नेत नहीं वो करया करते। बावली। ठीक सै, मैं तो बांध दूं। के सूटां का मेरे धोरै तोड़ा सै। मैं तो बांध दूं फिर। ए मौसी, फिर न्यू करी तेरा ही पे दवा दूं मैं। कह रहा मौसी, फिर कद के मारे कद आए जा। दे बेटी, इतनी तो मैं भी लोभण कोन्या। अक मैं इब तेरे धोरै दुकान पर तै लुटूं अर मनचाहा बनवाऊं, अर न्यू है तो अपने चाहती होता है, अपनी बेबे ले जा, पड़वा के मेरा दे दिए। चल। बाकी है ना, तेरा नेक पड़े बेटी, आगे टाल करिए मत ना। ठीक है, मैं रेखा ने दे दूंगी। हाँ, मन्ने छोड़ भी आओगी और रात के सूट भी लिया। हाँ, उसकी ना, चिंता दे दिए तू। फिर कदे आवे ना, जब लिया। ए, फिर का बेरा सै। नहीं बे, इब नहीं, ठीक कुछ ना होता है। बोल दिया ना मैंने, माँ फेर आओगी ना, तेरे दो कट्ठे ले। ठीक सै बेटी, फेर ले आओगी, हाँ, मैं तब ना देती। हाँ, फिर मौसी का न्यू रहेगा, के रहा बे कद आऊं, दे दूं, क्यों? ना बेटी, तेरा नेक बना सै, फेर दे दिए ले कड़ती बढ़ती। हाँ, ठीक है, तो मौसी मैं चालूं सूं, हैं? अरे बेटी, नेक वो मान देन का भी हक बना तेरा। सूट भी ना दिया, रुपये भी कढ़वा। ले मौसी, ले मौसी, ले रुपये तो ले। ले तो क्यों दे सै? ए मौसी, कुछ ना होता। न्यू बता। दे देती, क्यों? ए रेखा, मैं रोज बैठी रहूंगी के? न्यू बता। सारी हाण आ तेरी डब्बल। ना, सारी हाण ना हो मौसी। ठीक सै, कद के मारे कद आए जा। ठीक सै तो बेटी। ठीक है मौसी। मैं तो बहुत खुश हुई बेटी तेरे आण में। छोड़ आऊं मैं उड़े ताई। कितनी काम मिलता है जमा, कुछ खाया नहीं पिया, देखिए दुकान से फोन आ गया बेचारी का। कोई बात ना, फेर आ जा ज्ञान की धरती कदे। ऐसा भूंडा दमका बना रहा सै, जे थोड़ी बहुत बाल चाल जा, ते मौसम बढ़िया हो जा, बैठण में भी जी सा आवे। और ये इन्वर्टर भी बोल गया कती। सूरज की माँ की चाल पड़ी। ओहो, डंग दाब के लिकड़ू थी रचित की माँ, तू भी है ना, ना टोके बिना रहे कोन्या। मैं ना लिकड़न दूं, मैं तेरे ढाल थोड़े सूं। तू तो आजकल बोल के भी राजी कोन्या। अरे क्यूकर बैठी सै तू? इतने दन की बू में ना रवे, माणसां तै बोल्या कर बावली, के लेके जाणा सै? आज ताई क्यां की बड़ाई करी सै, मैं तो कदे भी घमंड की बात ना कहूँ। बड़ाई करण की हो तो करे दे, बड़ाई करण आले कोई काम सै? के कह सै तू, किमे कह है के? हाँ, सुदेश, मन्ने तू समझाता कई बेली, पर सुदेश कती तेरे तो शर्म नहीं रह रही। बेचारी वा याणी श्याणी लिकड़े थी आज, उसकी बहू की ढब्बण आ रही थी ना। हाँ। न्यू बता, रोती रोती लिकड़ी, के रहा उसका? अर न्यू बोली, आई तो राजी राजी थी मैं, हैं? देणा ते के था, कोई बात ना, बोर बड़ाई होया करे। अच्छा, तू अड़े बैठी थी, वे छोड़न जा रही सै अड्डे पर। हाँ, तो मैंने पूछ ली, हाँ। आँखां में तो पाणी आ गया, ठीक। और न्यू बोली, न्यू लागी रही, एक मैं ले लूं, मैं ले लूं, नेग बना दिए। आए, तू सारे के नेक क्यों बनाया करे? आ, एक बात बता तू, मेरे काका का छोरा ब्याह राख्या सै उड़ै। अर तू नेक बनाण की कौन सी बात, मैं सच्ची बात कही थी। आए सुदेश, सारे के नेक, तू तेरे आगे बैंड की के वे, मेरे आगे क्यों ना कह दी थी, अक मैं ना दूं नेक, अर तू दे। बेबे, उन्हें मैं तो टाल कर दी। आज पाछे इस गांव में बड़ू नहीं, अर वा तो तेरी खूब भूंड खंडाएगी, हाँ। तेरी सारी बताएगी, ठीक है? बट बट करती जा थी। हाँ, कर दी बट बट करती, पर है ना के झूठी करी, साची करी। सुदेश, न्यू बता, तू क्यों बावली हो रही सै, हैं? क्यों इन रुपया में न्यू ले ले, ले ले, देण की क्यों ना सोचती? उसका बेरा लेके आई है के तू मुन्नी का? ना, सुनी तो सै वा बीमार हो रही सै। बेबे, करड़ी बीमार हो रही सै, बात है, ठीक है। अच्छा। हाँ। बस पूछो मत उसकी तो हालत देखी ए बेबे, लंबी बीमार हो जा, जब न्यू दुख हो जा सै। आए, वा भी न्यू करया करती, उसका कोई बेरा लेण भी ना आता। इतनी बूंदी कती पड़ी पड़ी सड़न लाग रही सै, कोई धोरे ते भी ना लिकड़ता। न्यू बता क्यों लिकड़ै बेबे? टाइम पे तो उन्हें किसी की कदर ना करी। कौन पड़ेगा? सारे उस न्यू छक के गए थे न्यू। अब आड़े नहीं आवांगे, आड़े नहीं आवांगे। ठीक, अरे उसका कोई आया नहीं, वा न्यू सड़ के, अरे हाँ, के तो माथा खोल के तो बोले ना थी बेबे। बोले भी ना थी। अरे जो आ जाता उसकी क्या कदर करे थी? हाँ, या भी बात कही थी। 2 रुपये देने पड़ जा। जो रिश्तेदारी आ जा ना, मुंह चढ़ा ले है। सुनी थी या भी बात। कदे 2 रुपये देने पड़ जा, न्यू राख्या करती सुदेश, तू अपने मन में सोचिए। अक तू के करण लाग रही सै, मेरे आगे तो तू ना बताओ, अपने मन में सोचिए आ बात, ठीक? अक तू के करे है, तू भी न्यू करे जो करवा करया करती, आगे तेरे में बुढ़ापा होगा। अर माणस सारे छका दिए तने, ठीक? अरे मैं तो चल ली। हाँ, ये वो तो या बात घणी गाढ़ी कहेगी, गहरी। मेरी सासू के आगे तो देख, म्हारा रिश्तेदारा का ओड़ नहीं रहा करता, इतने आया करते, एक आध दिन बीच में जाया करता। आज फलानी रिश्तेदारी का रहा, आज ढकड़ी का रहा है। अरे देख, कति कोई नहीं आनता। बेबे, वाह बात सै, रिश्तेदार की आ बैठ कर तो उड़े आवा आदमी। न्यू कहा करे बेबे, पड़ोसी शीशा हो सै। बे मेरे तो या बात लाग गई। अर वाह बात सै, उनका ना बेरा लेण त्यां, काल मैं पड़ गई, कोई मन्ने दिक्कत आ गई, तो मेरा बेरा कोई ना ले। ये परमात्मा करिए मन्ने माफ। अरे बेबे, मैं कद्दे किहे का लोभ नहीं करूंगी, अक मन्ने कोई मान दे जा। इसका फूफा गलत ना कहवा था, भार चढ़ा सै, अर वो तो मन्ने टाल दिया, भार नहीं, यो मन्ने अपना भार चढ़ा लिया। ए जीजी, के फूफा ने भी बुलाऊं, ननदा ने भी बुलाऊं, फूफा ने भी बुलाऊं, रात तो छोड़ूंगी। तो मेरा आगे कमाओगा ना, तो न्यू खाट में पड़ी सड़ूंगी, कोई मन्ने बेरा भी नहीं देगा मेरा। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चा ने प्यार, बचला ने आशीर्वाद, म्हारे तो बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सो तुमने देख लिया होगा भाई, इसकी लिचड़ लुगाई कोई नहीं होनी चाहिए। जो काम मन्ने करया, रिश्तेदारी निभाई ओड़ निभाया करे। अरे टुक से तोड़ तोड़ के बगाऊंगे, आए गए का आदर मान, चा पानी उठ बैठे, न्यू कहा करे भगवान का रूप हो मेहमान। भाई अगर उसने नाक चढ़ाओगे तो कोई के इसके बिसर नहीं बैठा, कोई के करनी आवे। अर इसा काम नहीं करना चाहिए मेरे के तरिया। अक आए न लुटन की तो सोच लिया, अब धोरे तो कुछ नहीं देना। अर तो एक बार देखा, कोई दो बार देखेगा, वो रिश्तेदारी टूट जाएंगी। इसा काम कोई ना करिए, जो गलती मन्ने करिए बेबे, इस तनी चाला खाना पड़ा, इज्जत नहीं बनती। अर छोरिया के दिए लिए तो, रिश्तेदारी के दिए लिए तो के के टूटे नहीं आते, न्यू कहा करे, तम तो दोगे धी बेटी ने, तमने खुद भगवान देवे। भगवान दूना दिया करे। अर किते भी देख लियो, जो धी बेटी का करे है, आए गए की मेहमान की बढ़िया सेवा करे है ना, अर तो घर ऊंचा चढ़ा है, इज्जत भी मिले है। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। ये तया बांध दो, मैं दूसरी।